तो संगवारी हो, देख सकत हा, अभी 4 बजत हवय। अउ ये दे, मैं भांटा साग रांधिया का भांटा पउलत हवा। अउ कोई नहीं, सब ये दे हवय, एक झन लहसुन निछत हवय। तो देख सकत हा, बुता काम करत हन हमन। घर में बैठे बैठे करियात हन उल्टा। कुछ गोरिया ओरिया होय, क्रीम मिरिम बताहा संगवारी हो। खांसी आ जात हे। संगवारी हो, अब जात हन दे मुरई सुरई जगाए। देख सकत हा, आलू जगात हन त। त देख सकत हा आप मन, हमन दे मुरई सुरई जगात हवन, अउ एदे आलू घलो जगात हवय, अउ दे मुरई बीज, एला मैं जात हंव जगाए। त आप संगवारी हो, आज हमन जान डारेन मेला के, त मैं अउ मोर घर वाला अउ मोर सासू माँ करके हमन पहुँच गए हवन। त देख सकत हा, कितना एंजॉय करत हन हमन। हो, हमन जान डारेन मेला के, त मैं मोर घर वाला ल धर के आगे मैं मेला देखे, अउ साथ में आगे मोर सासू माँ, अउ ए मन खात हे आइसक्रीम। ए दे देख सकत हा, आइसक्रीम ल कइसे खात हवय। मोर सास के खुशी के ठिकाना नइ हे, त आप मन देख सकत हा, आइसक्रीम खात हे त। त आप मन तो जानतेच हवा, मेला देखे काबर आथे, सबसे ज़्यादा खुशी काबर रथे। त आप मन तो सोच के भी जान डारत हिया कि सबसे ज़्यादा तो हमन ला झुलवा ही झूलना हे अउ खाना ही पीना हे करके जाथन। त संगवारी हो, मैं ह निपोर शौक के शौक में चल देहे झुलवा झूले, अउ अत्ता डरात रहे, अत्ता डरात रहे कि झन पूछ। अउ डोंगा झुलवा में तो दादा गिरिस के मरिच गे हे, कहूँ लागत रहिस हे। त संगवारी हो, आप मन ला डर लागथे त मत झूलिहा, काबर कि बहुत ज़्यादा ही डर लागथे। का पता तुमन हाग हुगी डारिहा त। संगवारी हो, देख सकत हव, मैं कत्ता तर एकदम डरात हव दादा, एकदम मोला खुद हंसी लागत हे वीडियो ला देख के। अउ डोंगा झूल म ये पाय के मैं वीडियो नहीं बनाए पाया, ताकि मैं खुद डरपोकनी अउ मोर मोबाइल सोबाइल ल गिरा डारिहा, त मोर घर वाला लेवाय नहीं, कंजूस लटपट मन धरी डारे हे मोबाइल, तिहू चटा जाही। ओकरे बर मैं ह ब्लॉग नहीं बना पाया। त अपन बताहा का का झूला झूलथा मेला म, मैं तो तीन चार ठे झूले हवा। त मिलबो मिशन मेला म। चंदा कस चकोर मया म बइहा मोर, आगू पीछू मोर घूमत रहिथस। चंदा कस चकोर मया म बइहा। संगवारी हो, आज हमन घर बच्चा पीला होए हे, त आज हमन हेवा हन कतरा, त अपन देखत रहिहा कइसे बनाथे, तेन मोला बताहा। मैं तो नहीं जाना, अम्मा जानथे, त आप मन बताहा, मोर ब्लॉग में बने रहिहा। चला, अभी दूध ल बतात हव, दूध लानिस हवय, ए दे देख सकत हा। नहीं संगवारी हो, त हमन के पीला सिला बाद में बताबो, बने रही ब्लॉग म। कतरा खाबो, जे जेला खाना हे तो कमेंट करिहा, मैं पहुँचाए जाहा। संगवारी हो, आप मन देख सकत हा, कत्ता सुंदर होए एकदम। नान नान बछरू पिला मन भारी सुंदर लागथे, देख सकत हा आप मन। जय जोहार संगवारी हो, आप मन कइसे हा? मोर ख्याल से बढ़िया होइहा। त संगवारी हो, आज जेठउनी तिहार, त सब झन जानत हवा। त संगवारी हो, एती तेती बुता काम म, एती तेती मतलब पूरा बुता काम करते छाव, ओकरे ब्लॉग स्लॉग नहीं बनात हवा। जेठउनी तिहार के फिर ब्लॉग बनात हवा, त आप मन देखिया, चैनल ल जाके सब्सक्राइब कर दहा, लाइक, कमेंट, शेयर, फॉलो कर दहा। संगवारी हो, आज जेठउनी तिहार ए, त सब झन ल गाड़ा गाड़ा नेवता हवय, सब झन खाए आ जहा। हव, सबे झन ल नेवता हवय, जत्ता मतलब कुर्दा के वासी मन ला। ज़्यादा दूर के तो नहीं कह सकंव, अब ज़्यादा दूर के मन खाए नहीं सकय, मतलब आए नहीं सकय, तेकरे बा। तो संगवारी हो, जेठौनी तिहार बर का का बनाथा, तेला आप मन कमेंट करके बताहा। अउ हमन तो जतना जानथन उतना बनाथा। हमन अभी बरा रोटी अउ सोहारी रोटी बनात हवन, दार पकाए हन। अउ बनाबो अउ कुछु कहीं, अम्मा बतात जाही, मैं बनात जहाँ, अम्मा बनात हवय, अइसे नहीं। त संगवारी हो, कोन कोन ला गरवा मन के संग भात खाए ला अच्छा लागथे, तेला कमेंट करके बताहा। मोला तो अच्छा लागथे, का बचपन म खाए हवा, अब 2-3 साल हो गे खाए नइ, आज फेर खाहा। त आप मन ल बताहा, बने रही मोर ब्लॉग म, मिलथन। हाँ, अउ रोटी पीठा बनात हन, तेकर ब्लॉग नहीं बना सका, काबर कि मैं अकेल्ला बनात हव, अम्मा ओती बूता करत हे, अउ एक झन फालतू हे, ते घूमत हे एती एती, त ब्लॉग कोन बनाही? तेकर सेती इकट्ठा शाम के वीडियो बनाहा संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग मा। बाय बाय। हो देख सकत हा, हमन रंगोली उंगोली छापत हन, काबर जेठौनी तिहार हे, त जितना जानथन उतना छापत हव, कोई चीज नहीं। त देख सकत हा आप मन, अउ आप मन कैसे छापथा तेला बताहा। हो देख सकत हा, मैं गरवा खुर बनात हव, जइसने जानथव वइसने करथव। तेकर बाद हमन दिया वगैरह निकाल के संगवारी हो, हमन पूजा उजा करे हन, पूजा उजा करके कोठा के पूजा करे गेहेन। कोठा ओठा के पूजा सूजा जइसना जानथन वइसना करे संगवारी हो। मोर फर्स्ट बार ए, त आप मन देख सकत हा, थोड़ थार आथे, ज़्यादा नहीं आवय, तेकर ला पूजा सूजा करके एती कार्यक्रम में चालू करे हन। गरवा संग एती तेती खाना वाना खा डरेन। खाना वाना खा के ओला ज़्यादा रिकॉर्डिंग विकॉर्डिंग करे नहीं पाए, तो संगवारी हो, आप मन देख सकत हा। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन कतना मौज मस्ती करत हवन सब परिवार। त मिलथन नेक्स्ट वीडियो में, ऐसने मया दुलार देत रहिहा। बाय, टाटा।